प्रदेश के मुखिया भूपेश बघेल संग कांग्रेस सुप्रीमो सोनिया गांधी फोन म करिस वार्ता। कोरोना के बाढ़त संक्रमण अउ ओमिक्रॉन ले बचाव बर करे गए तैयारी के लिहिस जानकारी। रायपुर म दुर्घटना मुक्त कराए बर लोगन म जागरूकता लाए रायपुर पुलिस चलाइस सुनो रायपुर अभियान। ए दौरान यातायात पुलिस शहर के 31 चौक म वाहन चालक मन ल यातायात नियम संबंधी सड़क सुरक्षा संकल्प पत्र भरवा के नियम के पालन के करिस अपील। प्रदेश के सुकमा पुलिस बर 2022 के पहिली दिन रहिस खास। जिला म एक इनामी समेत 44 माओवादी मन नवा साल के पहिली दिन हिंसा के रास्ता ल छोड़ जवान मन ल दिहिस हथियार। आत्मसमर्पण करइया म नौ महिला माओवादी हे शामिल। खैरागढ़ के दिवंगत राजा देवव्रत सिंह के संपत्ति ल लेके विवाद म लइका अउ दूसर पत्नी के बीच लगातार विवाद बाढ़त के चलत प्रशासन ह लिहिस सख्त फैसला। प्रशासन ह खैरागढ़ स्थित कमल विलास पैलेस ल करिस सील। भिलाई म नवा साल के पार्टी म होए विवाद म युवक ऊपर धारदार हथियार से होइस हमला। अस्पताल म डॉक्टरी जांच के बाद युवक ल कर दिए गइस मृत घोषित। परिजन मन इलाज म लापरवाही बरते के आरोप लगात हुए अस्पताल म करिस तोड़फोड़। जगदलपुर म कोरोना के संक्रमण बाढ़त देख प्रशासन करत हे अपन तरफ ले संक्रमण रोके के पूरा प्रयास। नगर म बनाए गइस दू कंटेनमेंट जोन, बैरिकेड लगा के इलाका ल कर दिए गए सील। बिलासपुर म नवा साल के पहिली दिन मिलिस 58 लोगन कोरोना पॉजिटिव। संक्रमित म पूर्व मंत्री के पत्नी, बेटा, डॉक्टर दंपत्ति, पार्षद पति अउ कैदी भी हे शामिल। नवा मरीज के संग पाछू 5 दिन म कोरोना संक्रमित के संख्या पहुंचिस 158। प्रदेश भर म अउ गिरने वाला हे मौसम के पारा। 3 से 4 डिग्री तक पारा गिरे ले अउ बाढ़ही जाड़, मौसम विभाग जारी करिस चेतावनी। प्रदेश म किशोर मन के वैक्सीनेशन बर रजिस्ट्रेशन होइस शुरू। 15 से 18 बछर तक के किशोर मन कोविन ऐप म जाके करा सकही रजिस्ट्रेशन। सोमवार ले शुरू होही टीकाकरण। बिलासपुर ल पहिली ही खेप म मिलिस 15,000 डोज।